ओम ऐं क्लीं श्रीं त्रिपुराय नमः। ओम ऐं क्लीं श्रीं भालाय नमः। ओम ऐं क्लीं श्रीं महामायिन्ये नमः। ओम ऐं क्लीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ओम ऐं क्लीं श्रीं सुन्दर्यै नमः। ओम ऐं क्लीं श्रीं सौभाग्यन्ये नमः। ओम ऐं क्लीं श्रीं ईङ्कारन्ये नमः। ओम ऐं क्लीं श्रीं सर्वमाङ्गल्ये नमः। ओम ऐं क्लीं श्रीं वरप्रदाय नमः। ओम ऐं क्लीं श्रीं चण्डिकाय नमः। ओम ऐं क्लीं श्रीं त्रैलोक्यन्ये नमः। ओम ऐं क्लीं श्रीं मोहिन्ये नमः। ओम ऐं क्लीं श्रीं सर्वेश्वर्यै नमः। ओम ऐं क्लीं श्रीं सर्वरूपिण्ये नमः।